अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितम् भूतभर्तृच्य तज्ज्ञेयं ग्रसिष्णुप्रभविष्णु च अविभक्तं च भमिले भा अविभक्तं च भूतेषु शु ह्रस्व भूतेषु विभक्तमिव भ मेले आघात विभक्तमिव च स्थितम् च मेले कूडा आघात च स्थितम् विभक्तमिव च स्थितम् भूतभर्तृ च भूत भर् भ नन्तर अर्धरकार भूतभर्तृच तृ अदनन्तर च भूतभर्तृच ಭೂತ ಭರ್ತೃಚ ತಜ್ಜಿಯೇ ಯಂಗ್ ನೀವು ಜಿಯ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರೆ ತಜ್ಞ ಈ ರೀತಿ ನೀವು ಜ್ಞ ಜ್ಞಾನ ಜ್ಞ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರೆ ತಜ್ಞೆ ಯಂಗ್ ಯಂಗ್ ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಇಲ್ಲಿ ಕವರ್ಗದ ಅನುನಾಸಿಕದ ರೀತಿ ಮುಂದೆ ಗ್ರಸಿಷ್ಣು ಪ್ರಭವಿಷ್ಣುಚ ಚ ಗ್ರಸಿಷ್ಣು ಸಿ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಪ್ರಭವಿಷ್ಣು ವಿ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಗ್ರಸಿಷ್ಣುನಲ್ಲಿನ ಅಣು ಮೇಲೆ ಆಘಾತ ಬರಬೇಕು ಕಾರಣ ಮುಂದಿನ ಶಬ್ದ ಪ್ರಭವಿಷ್ಣು ಪ್ರ ಸಂಯುಕ್ತ ಅಕ್ಷರದೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಗ್ರಸಿಷ್ಣು ಪ್ರಭವಿಷ್ಣುಚ ಚ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ಅವಿಭಕ್ तञ्च भूतेषु विभक्तमिव च स्थितम् भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णुप्रभविष्णु च ज्योतिषामपि तज्ज्ञ्योतिस्तमसः परमुच्यते ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यम् हृदि सर्वस्य विष्ठितम् ज्योतिषामपि ज्योति इ ज्योति अन्त अर्धज पूर्ति यो ज्योतिषा शा। शादीर्घ शामपि मपि ह्रस्व शाम ज्योतिषामपि तज् ज्योतिस् तदनन्तर अर्दज तज् ಮುಂದೆ ಜಿಯೋತಿಸ್ ಜಿಯೋತಿ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಅರ್ಧಸ ರೀತಿ ತಜ್ಜಿಯೋತಿಸ್ ಜ್ಯೋತಿಷಾಮಿ ತಜ್ಜಿಯೋತಿಸ್ ತಮಸ ಪರ ಮುಚ್ಚ್ಯತೆ ಮೂಮೇಲೆ ಆಘಾತ ಎರಡನೇ ಚರಣದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅಕ್ಷರಗಳು ರಸ್ವ ತಮಸ ಪರ ಕೊನೆಯತೆ ಮಾತ್ರ ದೀರ್ಘ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿಯೂ ದೀರ್ಘಾಕ್ಷರ ಇಲ್ಲ ತಮಸ್ ಪರ ಮುಚ್ಚ್ಯತೆ ಜ್ಞಾನ ಜಿಯೇಯಂ ಜ್ಞಾನಗಮ್ಯಂ ನೀವು ಜ್ಞ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರೆ ಜ್ಞಾನ ಜ್ಞೇಯ ಜ್ಞಾನಗಮ್ಯಂ ಜ್ಞಾನಂ ज्ञानगम्यं गमले आघात ज्ञानगम्यं हृदि एडु अक्षरस्व सर्वस्य गमले हृदि सर्वस्य विष्ठितम् विष्ठितम् नोडोण पूर्तिश्लोक ज्योतिषामपि तज्ज्ञोतिस्तमसः परमुच्यते ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्यविष्ठितम् इति क्षेत्रं तथा ज्ञानं चोक्तं समासतः मद्भक्त एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते इति क्षेत्रम् इति एर अक्षर रस्व इतिक्षेत्रं तथा ज्ञानं तथा ज्ञानं ज्ञेयं चोक्तम् ನೀವು ಜ್ಞ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರೆ ತಥಾಜ್ಞಾನಂ ಜ್ಞೇಯಂಚೋಕ್ತಂ ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಸಮಾಸತಃ ಮದ್ಭಕ್ತ ಏತದ್ವಿಜ್ಞಾಯ ಮದ್ಭಕ್ತ ಮೂರು ಅಕ್ಷರ ರಸ್ವ ಇದೆ ಇಲ್ಲಿ ಮದ್ಭಕ್ತ ಏತದ್ವಿಜ್ಞಾಯ ಅಥವಾ एतद्विज्ञाय आघात मेले गमनकोडु एतद्विज्ञायनय चरण मद्भवायोपद्यते मद्भाव मद्भावायोपद्यते पमेले आघात कोनयते दीर्घ नोडोणा पूर्तिश्लोकं मूलगीतया प्रकार इति क्षेत्रं तथा ज्ञानं चोक्तं समासतः मद्भक्त एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते